सर्वेभ्यो देवीभ्यो रामनेभ्यो नमो मला कुंकला सर्वेभ्यो देवीभ्यो रामनेभ्यो नमो नमः तुम्ही देवावर हात कुंकू टाका तुमच्या कपाळावर गुलाली तुम्ही उजव्या हातात पाणी घ्या कुंकू लावला तुम्ही जाऊन घेतो टाकू का गुलाल टाकून हा काय पाहिजे अद्य युवाभ्यां दिव्या गोदावरी शालिगुरुषं जन्मां संवत्सरे दक्षिणायने हेमन्तर्तु मासोत्तमासे मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षाध्यदिति नवमे रोज गुरुवासरे मन मम आत्मना श्रुति प्राणयुक्त पद प्राप्त्यर्थं सत्यनारायण देवता पूजा पूजंच करिष्ये पुन्हा पंच तदेव गणपति पूजा पूजंच करिष्ये तदेव गणपति पूजा पूजंच करिष्ये पाणी सोडून द्या ओम गणाधि गणपते नमः ओम गणाधि गणपते नमः ध्यानिताभ्यो नमः सर्विताभ्यो नमः दुट्टका पंचामृतभयो गणाधि गणपताभ्यो नमः दूध खाका टाकली का नाही पंचामृतभयो गणाधि गणपताभ्यो नमः पंचामृताला पुन्हा पाणी टाका शुद्ध कल्याणं समर्पयामि गणपति देवताभ्यो नमः या गणपतीला हळद कुंकू लावा चंदनं समर्पयामि चंदनं समर्पयामि गणाधि गणपते नमः कुंकुमं समर्पयामि अक्षतां पादहर्वामि सीताभ्यो नमः अक्षतां पादहर्वाक्षतका अक्षतां पादहर्वाभ्यो नमः पुष्पं समर्पयामि पुष्पं समर्पयामि गणाधि गणपताभ्यो नमः गणोमुदाभागमेभ्य साक्षीला पाणी ठेवा ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा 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 ब्रह्मणे मा गणाधि गणपताभ्यो नमः नैवेद्यं समर्पयामि नमस्कारं करुण्ड महाकाय सूर्यकोटिसं निर्विघ्नं कुरुदेव सर्वकार्येषु सर्वदा गणाधि गणपताभ्यो नमः चमचकः पंचका वरुणिता वरुणाय नमः कलयुगा गंगे जय गोदावरी नर्मदे सिंधु वरुणाय नमः नाय पंचामृतभयो वरुणाय नमः पुन्हा पाणी शुद्ध कल्याणं समर्पयामि वरुणिता वरुणाय नमः पाच कुंकाची बोट कुंकू लावले आज कुंकू कोणत्या चंदनं समर्पयामि नमः कुंकू समर्पयामि अक्षतां समर्पयामि सीताभ्यो नमः अक्षतां समर्पयामि पुष्पं समर्पयामि वरुणिता वरुणाय नमः द्वारोहं दीनमुदाभागनैवेद्य टाकेला पाणी फिरवा ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा उदानाय स्वाहा दमाय स्वाहा ब्रह्मणे मा नैवेद्यं समर्पयामि नमस्कारं करून त्या टाकू नका नमस्कार पाठीत आहे नऊ धुळाक्षर टाका येतो पाणी नवरहिताभ्यो नमः अक्षतां पादं समर्पयामि ध्यानयुक्ताभ्यो नमः फुलानं पाणी चिमटा नवरहिताभ्यो नमः पंचामृतभयो नमः पंचामृतभयो शुद्धगणिताभ्यो नमः नौ सुगला हाती उकळावा चंदनं समर्पयामि चंदनं समर्पयामि रोमाय नमः महाभूतान् महाभूतान् महाशिवान् महाजनी महारावी महाकिरीटाभ्यो नमः चंदनं समर्पयामि कुसुमाभ्यो अक्षतां समर्पयामि पुष्पं समर्पयामि अक्षतां पादयुक्ताभ्यो नमः अक्षतां पादयुक्ताभ्यो नमः द्वारोमुदाभागनैवेद्य साक्षीला पाणी फिरवा ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा उदानाय स्वाहा दमाय स्वाहा ब्रह्मणे मा नैवेद्यं समर्पयामि नमस्कारं करोमि नवरहिताभ्यो नमः सत्यनारायण देवताभ्यो नमः
सत्यनारायण देवताभ्यो नमः हरिताभ्यो नमः पंचामृत वयोदिता पुट्टका पंचामृत वयोदिताभ्यो नमः पंचामृतांग पुन्हा पाणी शुद्धकर्णानं समर्पयामि सविताभ्यो नमः देवाच्या कपाळी कुंकू लावा चंदनिताभ्यो नमः कुंकुमाने सुदांपान धर्मामि विमोचिताभ्यो नमः सदांपान धर्मामि पुष्पं समर्पयामि धुवाधुमता भाग्नवीज्य साक्षीला पाणी फिरवा ओम प्राणाय स्वाहा वनाय स्वाहा उदाय स्वाहा दमा स्वाहा ब्रह्मणे नमः सत्यनारायण देवताभ्यो नमः नैवेद्यं समर्पयामि नमस्कारं करोमि उजव्या हातात तांदूळ घ्या त्या डोक्यात पाणी झाकला तरी गणेशा या देवाला हळद कुंकू बोलावा चंदनं रविताभ्यो नमः यक्षतां धर्मामि पुष्पं रविताभ्यो नमः पुष्पं समर्पयामि यक्षतां रविताभ्यो नमः बोला पाणी